सिंध जे तारीख़ी हंधनि मागनि ऐं मकाननि ते ॻाल्हि ॿोल जे सिलसिले में अॼु पाण रहमकी बाज़ार जो ज़िक्र कंदासीं। इन खां अॻु दोस्तनि खे गुज़ारिश आहे त असांजो चैनल सब्सक्राइब कनि, वीडियोस दोस्तनि सां वंडीनि, शेयर कनि, जीअं असां ही सिलसिलो वधि खां वधि दोस्तनि ताईं पहुचाए सघूं। रहमकी बाज़ार सिंध जो ॼातल सुञातल बंदरगाह हुयो, जंहिंखे गुज़िरियल 8-10 सदियुनि में दरियाई बंदर जी हैसियत हासिल रही आहे। ही बंदर हिन वक़्तु ज़िले थरपारकर जे तालके डीपले में कच्छ जे रिण जे कंधीअ ते हिक ॻोठड़े जे सूरत में समुंड जे सतह खां 3 मीटर ऊचो आहे। संदसि भरिसां पुराण दरिया जे वकिरे जा निशान मौजूद आहिनि। क़दीम शहर राहमन जो हो, जेका ज़ात अॼु बि लाड़ ऐं थर में मौजूद आहे। रहमकी बाज़ार खे किन माण्हुनि रहमकी बाज़ार बि लिखियो आहे। सिंध में बाज़ार जे निस्बत सां इहा वाहिद बस्ती आहे, जॾहिं त ॿिया शहर वसियुनि गढ़ या कोट वग़ैरह जे तरकीब सां मुरवज आहिनि। क़दीम ज़माने खां वठी सिंधू नदी पंहिंजा वहकिरा पे बदिलाया आहिनि। मिस्टर R.G. बैनर्जी बहावलपुर खां वठी खीरथर जबलनि जे कतार ताईं जुमिले 18 हंधनि ते सिंधू नदीअ जे वहकरनि जो रुख मालूम कयो, जिन मां पुराण बि हिकु वहकिरो हुयो। वरी पुराण जे नाले सां बि 2 ढोरा नज़र अचनि था। हिकिड़ो उभरंदो पुराण ढोरो, जेको ज़िले थरपारकर मां कुंदरी फज़ुल बंबरे ऐं नए वट खां फिरंदो थर जे किनार सां वही वंगी पतण वटां लंघी रहमकी बाज़ार वटां वहंदो, कच्छ जे रिण मां थी वही वञी समुंड जे खूरे ऐं नार में छोड़ कंदो। ॿियो उलहंदो पिराण ढोरो, जेको जुडे शहर महराब जे ॻोठ बदीन ज़िले में बाग जे शहर क़दीम बुगार शहर ॾेई जरकिस ओलिया जी दरगाह वटां लंघी टंडरे शहर जा उतरियां पट पुसाईंदो वंगे पतण खां हेठि उभरंदे पुराण ढोरे सां वञी गॾिबो हुयो। इन बैदि 2 ढोरा पके वहकिर जे सूरत में कोरी ऐं नार में वञी पवंदा हुआ। पुराण जो इहो ई वहकिरो हो, जंहिंजे पाणीअ ते कच्छ जे रिण वारी एराज़ीअ में आबादी ऐं लखपत में सारियाल जी पोख थींदी हुई। इहो सॼो इलाइक़ो पुराण जे पाणीअ ते सरसब्ज़ ऐं आबाद हुयो। कोरी नार खां वठी वंगी पतण ताईं पुराण ते 3 मशहूर बंदर हुया, जिन में अली बंदर, रहमकी बाज़ार ऐं सिंधड़ी शामिल आहिनि। पुराण जे हिक छाड़ ते सुमरन जो मशहूर तख्तगाह वगहकोट बि आबाद हो, जेको रहमकी बाज़ार खां 5 मील परे हो। दरअसल कच्छ जे रिण वारा बंदर ऐं बस्तियूं ॼण त सरहदी चौकियूं हुयूं। उते कोटा ॾियल हुया, जिन में सिंध या कच्छ जा सरहदी मुहाफ़िज़ मौजूद हूंदा हुआ। कच्छ जो इलाइक़ो अक्सर सिंध जे हुकूमत में शामिल हूंदो हो, पर जेकॾहिं कंहिं राय या राजा कच्छ जी ख़ुदि मुख़्तियारीअ जो क़सद कयो हूंदो, त बि सिंध जी हुकूमत जो ॾन भरू थी रहियो थे। इन्हनि चौकियुनि जी इहा ज़िम्मेवारी हुई त सामूंडी तोड़े दरियाई रस्ते खां ॿाहिरां ईंदड़ माल ते महसूल जी वसूली कनि। रहमकी बाज़ार अहिड़ी हिक सरहदी चौकी हुई, पर ॿिए कंहिं नाले सां, जेको कोट या गढ़ जी उर्फ़ियत सां ई थी सघे थो ऐं बाज़ार जे नाले सां मशहूर आहे। गुमान आहे त इन जे सरहदी चौकी कोट या गढ़ जी वेझो इन सां लाॻू हिक नई बस्ती वजूद में आई, जंहिंजो मक़सदु सिर्फ़ु वापारी हो, जंहिंमें ॿाहिरां आयल सौदागर ऐं वापारी ॾेही वापारियुनि सां माल जी ख़रीद फ़रोख्त कंदा हुआ। इन ई लिहाज़ सां इन नई बस्ती जो नालो ई बाज़ार पइजी वियो ऐं अॻिते हली रहमकी बाज़ार मशहूरु थियो। रहमकी बाज़ार जो ओज 18वीं सदीअ जे अध ताईं क़ाइमु रहियो, जेसीं ताईं सिंधू दरिया रुख न बदिलायो। मियां ग़ुलाम शाह जे वक़्त में दरिया पंहिंजो रुख बदिलाए ॿिए गस सां वहणु लॻो, जंहिंजे नतीजे में पुराण वारो वहकिरो बंदि थी वियो। ॿियो त मीर अली मुराद अली टालपुर जे वक़्त में
होसन ऐं वाघेलनि बि हिन शहर खे फुरे तबाह कयो। महिरबानी।